संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त संगवारी हो, हमर घर देख सकत हो कतना ज्यादा साफ सफाई चलत हावे। ये दे पूरा अव्यवस्था, पूरा व्यवस्थित करत संगवारी हो, लीपत बहारत हन। त मैं हा जावत हूँ स्कूल, त मैं हा तो कुछ लीपे बहारे नहीं सकत हूँ, काबर कि रोज अभी स्कूले चलत हावे। अउ एती देखो सब झने तैयार, ये दे अपन अपन स्कूल ड्रेस पहिन के तैयार हावे। अउ ते काय करे बर आहस? देखो एकर स्कूल ड्रेस ला। सीताफल देला। ए देखो, एकर मन के मेन स्कूल चलत हे। अउ पढ़ाई। हाँ, ये देखो, हाँ। एक मन सीता खावत हे, उही म खाना अउ उही म बूता करना, पूरा सब चलथे संगवारी हो। तो डिस्टेम्पर वाले नो हन भाई, अइसने पोतनी वाला हरन न वो, छुही माटी वाला, त छुही माटी में लिपत हावे। के छापे। हाँ। 1 साल लिपत हे, 10 साल ले रहत बस यहाँ, बस यहाँ। हाँ, त नमो ह चल दे हे आंगनबाड़ी संगवारी हो, ओला आंगनबाड़ी छोड़ के आ गे हंव। बहुत परेशान करथे रथे त अब्बड़ बगराथे कहिके, बहुत जल्दी ओला आंगनबाड़ी छोड़ के आ गे हवंव। त अभी हमन ह जाबो स्कूल संगवारी हो, मेहा जात हूँ स्कूल। आज खेल वेल भी चलत हावे खट्टी में, तो उहाँ तो मैं नहीं जा पाहूँ, काबर कि स्कूल ड्यूटी रही। आज पेपर वेपर, लइका मन के पेपर हे त काय या? तो देखो संगवारी हो, पूरा अरेंज चलत अभी। आओ मैं इहाँ ला देखात हो, रंधनी कुरिया कैसे दिखत हमार। ए देखो संगवारी हो, रंधनी कुरिया म भी सब खाली हो गए हे। जतन नहीं होतिस हव, सही बात है। तो ये पूरा देखो घर ला अभी भाभी हा ऊपर ऊपर ला लिपे हावे, तहाने एमे नीचे लिपही। पहली मैं घर में रहा नहीं संगवारी हो, तो इतना ज्यादा लिपवाए बाहर हो, एती पूरा मोरे चेहरा है। लेकिन अब स्कूल जात हो तो थोड़ा छूट मिल गए हावे। एक झन आ गई ना लिपैया। इतना दादरे, इतना लिपो में हाँ, वा सूत उठ के भिड़ाओ कोठा मन में। पुन्नी नहा के आके नहा, ये लिपेल धर। हाँ, पुन्नी नहा के आवो अउ सीधा लिपेल धरो। बाँचे दई थोड़ा बहुत। अउ ती पूरा परे हावे, मतलब पूरा लोहा टिप्पा वाला आही, त लोहा टिप्पा वाले कर बेचना हावे। अउ एतिन ला, खैर, एतिन पहिली घर रहिस ना, बहुत ज्यादा लिपेक रहाय, त एतिन ए साल फूट गे हावे, त लिपेक नहीं हावे। अउ एती भुनू रथे ना, तेतिन ला लिप डरे हावे। देख सकत हो, भुनू के बिस्तर बिछेच हावे संगवारी हो। जब तक हमन नी उठान, तब तक वो बिछेच रथे। भुनू ल कोई लेना देना नहीं है, वो सिर्फ सोए उठे बस ला जानथे बस। तो बहुत ज्यादा गुस्सा आथे संगवारी हो, बेटा जात मन एको कन ध्यान नहीं दे साफ सफाई मन में तो। अउ एती ल देखो, अउ ना हमर घर देखो, हमर ममा ह लाए हावे संगवारी हो। ए दे, अतना बड़ तुमा आए संगवारी हो। देखो, हमर ममा लाए हावे, हमर बड़े ममा काम करे ल आथे इंचे काकर घर, त एला लाए हावे। तो देखो, अतना बड़, बहुत बड़े हावे हा। ए दे, कातिक में खाबो संगवारी हो, अभी कातिक चलत हे, त हमन खाबो तुमा। तुमा खाना बहुत शुभ होथे बोलथे कातिक महीना में। त अब वो एकर हलवा बनाबो का माँ? हलवा। त हलवा में बड़े हो जी ना? बहुत बड़े हवे संगवारी हो, हलवा नहीं बन पाए एकर, मतलब बनही लेकिन बहुत ज्यादा हो जी। त एकर सब्जी ही बना के खाबो हमन। तुमा खाना चाहिए बोलथे साल में एक बार, वो भी कातिक। संगवारी हो, हमन जिहाँ रथन तिहाँ हा लिपा गे हावे, देख सकत हो एला काली लिपिस हावे। अउ काली में महू, काली में नहीं रहे हो, अभी लगातार स्कूल जवई चलत हे त एती देखो मोर मशीन ह ना ए डहन रिहिस हे, त ये अब ओ डहन चल दिस, इही डहन लाहूं संगवारी हो, काबर कि लाइट के जो फोकस हे ना, वो सीधा इहीच कर पड़ही, त मैं इही कर ला के सिलथों, त अच्छा लगथे मोला। त वो मशीन ला एकर लाए लगही। अउ देखो, कपड़ा मन ला भी थोड़ा अव्यवस्थित हे, ते मन ला फिर से घिरियाए ला लगही। तो बहुत ज्यादा घरी करे लगथे, एला तो अभी निकाले हूँ, एला ऐसे रख देथन। अउ कुछ कपड़ा सिलत रहे हों, ते मोर अधूराच ही हावे। ऐसे आथन, त हेबे हमर पठौहा। एक बार अउ देख चुके हो संगवारी हो हमर पठौहा ला, तो ए हरे हमर पठौहा। अउ संगवारी हो, जब भी काकरो फोन आथे ना, त ई पठौहा में बैठ के गोठियाथन, काबर कि नीचे नेटवर्क नइ रहाय। अभी अरेंज हो गे संगवारी हो, आवो मैं दिखात हूँ आप मन ला। ए देखो, हमर माँ के संदूक पेटी मन पठौहा में ही हेबे, घर फूटे हे त। ए दे, ये मोर पुस्तक कॉपी, अउ एमे कुछ कुछ सामान मन भराए हावे। ए दे, अउ एती देखो हंडा हौला का का हेवे। अउ यहाँ चूल्हा भी हेवे, काबर कि अगर वो चूल्हा मन फूट जही त एला बोरबो करके। अउ एती हेवे देखो प्याज, एदे प्याज हेवे। अउ एती हमर भाई मन, देखो भाई मन है ना काम में जाथे तो बाल्टी लाथे, हर दिवाली में नया नया बाल्टी लाथे संगवारी हो। तो एमन पूरा पेंट के बाल्टी ए, जब काम आथे तो निकालथन हमन एला। अउ एदे ओ हरे प्याज, अउ ओ पार अउ हे, ते हरे कुरिया जिहाँ हे कोठी रूम। अउ ए दे कांसी मन हा स्टॉक में माढ़े संगवारी हो, कांसी के बाहरी, नहीं, सील बाहरी, सील बाहरी ए संगवारी हो एहा, जेन हा। त संगवारी हो, अभी मैं हा आ गे हवं खट्टी पार मैदान में, जिहां खेल होवत रहिसे। मैं हा स्कूल गे रहे हवं, वहां से मोला बुलाइस हे, काबर कि विधायक जी आइस हे। तो विधायक जी आइस ना, तो राज्य गीत के प्रस्तुति होना रहिसे, तेकर कारण मैं हा स्कूल से मैदान में आ हवं। ओकर बाद देखो, विधायक जी के नाम हेवे माननीय श्री धनेंद्र साहू जी। तो राजकीय गीत होइस हे, ओकर बाद में फिर से चल देंव स्कूल। कोन हा? ओ हो, ये कोन? कहाँ चल दिस रे? अरे, तो संगवारी हो, अभी हमन ह आए हवन खेल मैदान में खट्टी पार। तो देख सकत हो, इधर हमर संगवारी मन मिल के बिछड़े बिछड़े। जोहार संगवारी हो। मम्मी, अउ ये देखो, बहुत झन हेवे, पूरा बिछड़े बिछड़े संगवारी हे। त खेल देखे बर आए हन संगवारी हो, एक घाव में आके अउ चल दे हवो, विधायक आए रिहिस त। तो अभी होवत गिल्ली डंडा। तो संगवारी हो, मैं हमर स्टूडेंट मन संग आए हवो, ओती देख सकत हो ये दे। हमन देखबो कबड्डी, मैं गिल्ली डंडा देखत हूँ, कुछ अच्छा नहीं, खाना नहीं लागे। त संगवारी हो, अभी होने वाला है, का है, कबड्डी। भुला गे रहेंव। पुरुष मन के कबड्डी हो संगवारी हो, बहुत मजा आने वाला है। 40 से ऊपर वाला है शायद, ये मन 40 से ऊपर, 40 से ना, 60 से होती। गुंजन। हाँ, मैं देखात हूँ। एती देखो, स्कूल के लइका मन आए हवे, दे कुछ नहीं होय रे। अभी देखे रहो ना तुमन। हाथ ला पीछे मत रखे करे करो। हट दे, हट दे, हट दे। हाथ ला पीछे कर दिस। पीछे हटो, पीछे। ओ, हाथ ला पीछे कर दे। अच्छा सो। ये लाइन ला खोल दीजिए ना। तो संगवारी हो, मैं हा हूँ अभी खेल देख के, अउ उही डहन ले स्कूल ले। त देख सकत हो, हमर पापा ह नमो ला खंधैया में चघाए हवे। कहाँ गे रहेस बाबू? कहाँ गे ले चले? दुकान। अउ कहाँ चघेस बाबू? कहाँ चघे हस? एमे। कहाँ रे? कंधैया? खंदैया का? खंदैया? खंदैया। खंधैया? खंदैया। खंधैया? खंदैया। हाँ, मैं दादा के खंदैया में चघे हों संगवारी हो। बोल। मैं दादा में चघे हों। खंधैया में चघे हों। हौ। हाँ, त संगवारी हो, कोन कोन चघे हो अपन बचपन में, तेमन इसने कमेंट करके बताहू। देख सकत हो, दे हमर बाबू पे नमो ना बाबू, हमर नमो बाबू चघे हे। अउ मोला खाऊ नहीं देथा जी, दे खाऊ दे। ए दपन के बुअल, हम तो खस्ता ना हन जान, हम मुँह नहीं देवन। देबे। हाँ, त दे, दे, देखो संगवारी हो, कैसे ब्लैकमेल करे लागथे खाऊ मांगे बर। दे, जल्दी दे, जल्दी दे, जल्दी, जल्दी, जल्दी। एक ठो रे। अउ देन बाबू। अउ दे। Thank you. ए, देख, ठन गिर गे। Thank you. Welcome कथे रे। Welcome. Welcome बुआ। Welcome बुआ। अउ देता। ये, हाँ, कटोरी। हाँ, हमर बबा बैठे, हमर पूछत हे। बबा सन बैठ के। बेहड़वा टूरा। आंगनबाड़ी गे रहिस रे? सही। कपड़ा नीचे कर, कपड़ा ला। काकर कपड़ा पहिन ले हस रे? कोन पाहे का? कोन पाहे रे नमो तोला? कोन पाहे जी? कपड़ा नीचे कर। कोन हरे रे पाहे ते हा? बब्बा। कोन बब्बा? मंटू बब्बा। गारी देथे का रे भैया? कैसे कथे? ए, भलुआ, भलुआ। भलुआ? हाँ। त संगवारी हो, आज के वीडियो ला इही कर रखत हन। त कैसे लागिस ये वीडियो ह, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। मैं हा आगे घर, त बने लागिस होही तो लाइक अउ शेयर करहू अउ सब्सक्राइब करहू। कह दे नमो, सब्सक्राइब करहू संगवारी हो, बोल दे। कैसे कबे? सब्सक्राइब करहू। हाँ, लाइक करहू, बोल, लाइक करहू। लाइक करहू। सब्सक्राइब करहू। हाँ, सब्सक्राइब करहू। अउ शेयर करहू। अउ शेयर करहू। अउ मया दुलार दुहू। मया दुलार दुहू संगवारी हो, बोल। मया दुलार दुहू। हाँ, मया दुलार दुहू संगवारी हो। त गुड बाय, टाटा, फिर मिलथन नवा वीडियो के साथ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बोल, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय हिंद। जय हिंद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बोल ना। चल जल्दी। जय हिंद। जय हिंद। जय भारत। जय भारत। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। टाटा, बाय बाय। टाटा।